خلاف یې نه دی ادارو کړی چې ظلم کوي خلاف یې یو چې ظلم کوي خلاف یې یو हर ظالم अगर का तालिब दे का गुट दे का बेट दे का मन कमेटी दे का ये साइदा का बैदा का फौज दे खिलाफ दे कि जो सब जुर्म करी मतलब देता ता मतलब दे जब मरगुरु बदा तम कम ता नाम चाने से आगस्ते दा दाए माई और दाए साई नाम आगस्ते कोई वजबुल कत्ल गुनाह स्मरवलो पटा जाना ता खनम यार ये दादा गलम तुमरा वाले सलेले पख्तून ता कुमर गुरु यार वालू या कुमर गुरु स्टा प्लार मानिश या वाले और गलता ये जो दहशत करती है ये जो दहशत करती है ये जो दहशत करती है ये जो मारा मारी है ये जो मारा मारी है ये जो तालिब करती है ये जो तालिब करती है دا ګورونه کومه په دا ولس یې وړاندوه چې په نظر نه شي پښتنو ستاسو نن دې د نظره نه شي والله چې بې اتفاقه څه وایي تاسو کله بیا په چې پوسټونو لاته سکونه کمزوري چې اتفاق مو دی شربت دي تاسو چې بې اتفاقه وایي ستا اتلان ستا مشران